ओ लग्गी, एकासे रअदय? एन कोड़ेम रअदन। नीन जे, नीन एकासे रअदय? एन हूँ कोड़ेम रअदन। नीन एकसन रअदय? करम टोली, हड़मू रोड, राँची नू रअदन। निंग्है पद्दा भरनो हिके मला? हाई, पहें एन राँची नू रअदन। राँची नू एकसन? एन लोवाडी नू रअदन। लोवाडी नू एन्देर नन्दय? कोकर ता ओन्टा बैंक नू क्लर्क रअदन। एका बैंक नू ले? बैंक ऑफ इंडिया नू। लोवाडी ती गेच्छा मल मनी? मला, रोटओ 3 किलोमीटर मनी। धतम गे काना बरना एकासे नन्दय? फटफटिया रई। निंग्है बैंक नू एवंदा झन स्टाफ रअदर? नय गोटंग रअदम। नय गोटंग रअदम, निंग्है पत्त नू हूँ तेंगा। एन्दरन तेंगोन ले, नीन गा गोल्लय तैलदय। होन्ने अमा बआ ले, तेंगा एन्देर ख़ना लखनदय। एन डुरंडा कॉलेज नू चपरासी रअदन। नौकरी गा नौकरी दिम हिके, सन्नी कोहा गही कत्था मल्ला। निंग्है गुसन एवं गोटंग ख़द्दर रअनर? एंड़ गोटंग, कोहा मइय्याँ अरा सन्नी बबुस। कोहा मइय्याँ एवंदा क्लास नू बचई? बीए ऑनर्स नना लगी। अजम दव, दगे अक्कु कादन। ओ लग्गी। ओ लग्गी।